फार्म कुकरी कथे, हाइब्रिड धान कथे, वइसे हन। सब गोली माटी में जियत हन आज के धरती के इंसान। संगवारी हो, काय बेरा होगे, मैं गोठियाय तक नहीं सकत हँव, पिरात हे तो एकदम। अउ संगवारी हो, देख सकत हे, ये डोली, ये खेत, खेती खार, ये डोली भर भर हे नुनमुनिया भाजी, देख सकत हे, ये दे। नुनमुनिया अउ सुनसुनिया कथे का? हाँ। कथे, ये दे, जतका मोर भात ला खात हे, ये दोनों झी, ये दे। देखिया, देख सकत हे, डोलत हे ना दे। हाँ। ये काला गुनत हे, देख सकत हे। का गुनत हे? हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हँव संगवारी हो। तो संगवारी हो, सुबह सुबह रोशनी मोर चाय बना दे रहे, देख सकत हे ये दे। तो चाय काबर पियत हँव, काबर कि मैं ज़्यादा चाय पिए के तो मोर तो आदत नहीं हे, ज़्यादा आप मन देखो नहीं मोर चाय पियत। चाय लेकर पियत हँव कि मोर ढोंढी रुखात हे। सांस लेत हँव तो रुखात हे, गोठियात हँव तो गोठियात हे, चुपचाप हवँव तो गोठियात हे, हर चीज में रुखात हे जगह, हर चीज में। हाँ, हर चीज में रुखात हे, पिरात हे संगवारी हो, ई ढेंटू ह। त डॉक्टर जगह शायद जाए बर लगही मोर लगत हे। अउ ज़्यादा दर्द करही जाए बर लगही भाई, शरीर में सहे के क्षमता हे नहीं। आजकल सब हमन हे अन हाइब्रिड धान, जाना तो पता होही आप मन। फार्म कुकरी कथे, हाइब्रिड धान कथे, वइसे अन। सब गोली माटी में जियत हन आज के धरती के इंसान। तो फिलहाल ये दे मोर चाय, मैं पीत हँव। चाय पिए ले थोड़ा गला ठीक लगही। अउ रोशनी देख सकत ह बाहर ला, बाहर से अब बिल नहीं बाहरे रहते हैं। अतका टाइम सुत के उठे हस? करत। जतका ले साफ सुथरा करत, जतका कचरा कूटा ला। अब बिस्तर अभी लगे हे हमर, देख सकत हे जगह। अउ सूर्य देव का दिखत हे संगवारी हो। संगवारी हो, काय बेरा होगे, मैं गोठियाय तक नहीं सकत हँव, पिरात हे तो एकदम। हाँ, ये दे मोर बर सब्जी भात निकल चुके हे दोनों। अउ रोशनी अपन रोटी खात हे, वो दे। अउ रोटी कहाँ किसे पर रोटी खात हे। तो मैं खात हँव संगवारी हो। संगवारी हो, खाना पीना खा के मैं सुरतात रहेंव अउ रोशनी ह आगे जैसे भाजी टोरे बर, नुनमुनिया भाजी। ये देख सकत ह खेत में, ये देख सकत हे। तो चलथन अउ देखथन कैसे टोरत हे नुनमुनिया भाजी। अउ संगवारी हो देख सकत हे ये डोली, ये खेत, खेती खार, ये डोली भर भर हे नुनमुनिया भाजी, देख सकत हे ये दे। ते जतका दिखत हे ना आप मन ला, सब नुनमुनिया भाजी, सुनसुनिया भाजी, ये देख सकत हे। ये सब ह तो रोशनी भीड़े हे जगह टोरे बर, दिखाहूँ आप मन ला। ये देख सकत हे पूरा नुनमुनिया सुनसुनिया भाजी, ये देख सकत हे पूरा जी। कतको जी मइनसे टोरइया ही ततका टोरे नहीं सके, ये देख सकत हे। तो लेके जात हे तभो ले तो बाँचेच हे ना। यहाँ पर देख सकत हे कुछ इस प्रकार से सुनसुनिया भाजी। अउ रोशनी ले देखथन का करत हे। ये देख सकत संगवारी हो, कैसे टोरत हे नुनमुनिया भाजी। कतक टोरे हस? नुनमुनिया भाजी टोरे नहीं आए, सुनसुनिया भाजी टोरे आए। सुनसुनिया भाजी टोरत हे जी, नुनमुनिया भाजी टोरत हे। ये दे संगवारी हो, कतका कन सुनसुनिया भाजी आज खाबो हमन ना जी। संगवारी हो, कुछ इस प्रकार से देख सकत हो सिनेमेटिक शॉट। यहाँ पर नुनमुनिया और सुनसुनिया भाजी, तो यहाँ पर रिच मन बताई का बटोरा। भाजी ये बनाबो, खाए बर आ जाहा। आ तें नी कुछु कहत? मैं काय कही? ए डोली में कतका कन संगवारी हो, आप मन जरूर आहा, नुनमुनिया भाजी खाए, सुनसुनिया भाजी खाए। पूरा हमर तेलीपारा मोहल्ला आथे, आ हमर पारा हा। आ टोर टोर के ले जाथे। तुच मन आथा, तुच मन। अब कोई नहीं हे, हमर पारा सब आथे। सब टोरथे। देख सकत हा कतकी नुनमुनिया भाजी। ये देख सकत हा। नुनमुनिया अउ सुनसुनिया कथे का? हाँ। 12:30 हो गए संगवारी हो, और मैं नहा धो के रेडी हो चुके हूँ, अब खाए बर देत हूँ, ठीक है। आज हमर घर कोन आए देखत हे, ये दे दे, जतका मोर भात ला खात हे, ये दोनों झी, ये दे। अब मोर भाई ये दे, चिटी कन भात ला दे हे एक दाना, ये दे। कैसे ठोकत हे देखत हे, ये दे। दे रे मोर भात ला दे रे। गबस गबस झाड़ देथे मन। त हमन गबस गबस झाड़ दे। अभी नहाए नहीं तुम? खाना पीना हो गए संगवारी हो, हो गए। अब आराम कर। संगवारी हो, बहुत ज़्यादा हवा धोखा करत हे, 4 बज चुके हैं। अब देखत हस कैसे तपा हे तेला। का वो झिल्ली ला लेगत हे आगी बारे बर, माटी तेल तो मिलत नहीं हे, सरकार बंद कर दे हे। तो ओकरे बर झिल्ली मन ला खोजथन, वहीच मन ला बारथन, तो आगी बरथे झिटका ला देके। अउ देख सकत हवा धोखा करत हे अभी, ये दे डोलत हे। अउ घटा, काफी ज्यादा घटा छाए देख सकत हे कुछ इस प्रकार से। ये दे, ये देखत हे कैसे डोलत हे, देखिए, देख सकत हे डोलत हे ना ये दे। हाँ, तो बहुत ज्यादा हवा धोखा करत संगवारी, पानी गिरही जैसे लगत हे। अभी सरईपाली एरिया म घटा करे हे अभी। आई ह काला गुनत हे, देख सकत हे। का गुनत हे? नहीं है, बघार है दाल में। दार बघारबे? ये दादा, अतकी लावा का तिपा तेन दार बघार के। ओहो, त मीठही ना आज के सब्जी दार। पता नहीं। अब फिसकिस हे ना दार। नहीं फिसके? फिसक गे। थोर थार कर दी। हाँ। काबर संगवारी हो, दार फिसकात नहीं, ओकरे मिठात नहीं, मिलत नहीं हो। काय करबो, उसने तो दार हे, दार ल लई धारे हन, लेकिन फिसकात नहीं हे। कसनो करे ले मिठा, लेकिन खाए बर लागत हे, अब ले धारे हन त खात हन। संगवारी हो, खाना पीना मोर हो गे, रोशनी के भी हो गे। और रात्रि के अभी 7-8 बज चुके हैं, 8 बज चुके हैं। तो अब वीडियो एंड करहूँ संगवारी हो, कब एडिटिंग करहूँ, अब एडिटिंग के समय हो गे, एडिटिंग करहूँ, अब वीडियो अपलोड करहूँ, तब तो देखहू आप मन भी। तो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस होही आप मन ला, थोड़ा से भी नया नया व्यूअर आ हो नया नया व्यूअर, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करे मत जाहू, लाइक सब्सक्राइब भी करे बिना मत जाहू, लाइक करे मत जाहू, शेयर करे बिना मत जाहू। और बगल में मोर इंस्टाग्राम की आईडी है, जाओ मोर इंस्टाग्राम में फॉलो करो, मैं डेली एक्टिव हूँ इंस्टाग्राम में, अच्छा अच्छा रील देता हूँ आप मन बा। आप मन ला अगर इंटरेस्ट है इंस्टाग्राम देखे रील, तो जावा जल्दी से फटाफट मोर इंस्टाग्राम ला फॉलो करो भाई, और सपोर्ट करो, जैसे यूट्यूब में करता वैसे इंस्टाग्राम में भी सपोर्ट करो। तो चलो मिलबो ना आप लोग नया के साथ, तब तक के लिए बाय बाय, बाय बाय, बाय।